शुरुआत होला तो हमने के हिंदू धर्म में सबसे पहले गणेश भगवान के पूजा होला। तो एगो गणपति जी के भजन, गणेश भगवान के भजन, एक बाद जोन कहब लोग तौने होई। नौ दिन ठीक से मैया रानी के पूजा कहनी है लोग। माता रानी रउआ लोग के जौन भी मनोकामना होगे सब पूरा करस। आई एगो सुंदर सा गणेश जी के भजन। कि हमके यापन दास बनाला, विनती करी हजार, तोहरे चरण के धूल से बाबा बनी तकदीर हमार। देखी एगो भक्त बाबा के कैसे बखान करता गणपति महाराज की कि अरे सबका से पहले रावण हो खेला पूजनवा। प्रेम से गणेश भगवान की। ऐसा लागता कि भगवान के मानने वाला लोग खाली हतने बा। वीरों की धरती, जवानों का देश, सब जिला जिला अतना नाम लोग जपेला काहे खातिर कि ये जाके सब युवा में जोश बा। ये जोश है। अरे ऐसा जयकारी लागे कि मनोज भैया के भी लागे कि ना हम कार्यक्रम कोनो करौनी तो ये बैरिया में ही ना, ये बलिया में ही ना, पूरा उत्तर प्रदेश तनी मनी पुलवा डाक के हमारे बक्सरो जिला तक सुना जाए। प्रेम से गणेश भगवान की। हाँ ये भाई कि अरे सबका से पहले रावण हो खेला पूजन, तो महान बानी रउआ, महान बानी रउआ, हे गौरी के लालनवा, महान बानी रउआ, हे गौरी के लालनवा, महान। सबका से पहले रावण हो खेला पूजन। ई जौन साउंड है तिवारी साउंड बोलिए के हाँ। जब हम हती चुकी रही तबे ले गाना बजावत रहे हमारे साथी यहाँ के बानी। आई जोन बजावत लोग बोलू भैया के टीम इहो बलिए के हत। एक बार बलिया जिला के धरती खातिर ताली बजा दी लोग। मानत तनी लोकल बा लोग तो का करब, हमारा भोकलवा के ऊपर चढ़ा देबो। कम कर दा हल्का, हाँ सब कम कर दिलो ना बोली लोग, कम कर लोग हल्का हल्का कम कर दी ताकि मॉनिटर में भोकल सुनाओ। कि अरे सबका से पहले राउर हो खेला पूजनवा, सबका से पहले राउर हो खेला पूजनवा, महान बानी रउआ, महान बानी रउआ, हे भोले के लालनवा, महान बानी चाहे कोनो भी कार्य होके, करोड़ों देवी देवता बाणे, लेकिन सबसे पहले गरीब पुत्र गणेश जी के ही आगमन होला। रउआ लोग के बियाह होत होई, केकर केकर बियाह हो गइले तू? ए रुक रे भाई, मेन मुद्दा बा।
पिछलो बार आयल रही तो तू ये 4 गो उठल रहे। कोनो जिला उला में कमी उमी तो ना है तू ना, काहे मौजन बाणे बड़ा लो। देखो तो हम लोग के आशीर्वाद लगल हमार बियाह हो गई। हाँ तनी मनी 1-2 साल पहले भइल हा, लेकिन का करबो माई बाबू के बात ना मनबो तो माई बाबू बहरी के रास्ता दिखा दी है। हमार बियाह भइल के चाहे रउआ लोग के घरे केहू न केहू के बियाह भइले होई। और चाचा चश्मा लगल बने पूछनी बियाह भइल बा कहत नहीं कन भइल बनू रहू। चश्मा तो ऐसे लगल बुझाता कि नाना पटेकर के दामाद हो। वहाँ के बियाह भइले चाहे वहाँ के पिताजी के भइल होई, सबसे पहले गौरी गणेश पूजा ले। कोनो गृह प्रवेश होला तो जो सबसे पहले वहाँ के पूजा कइल जाला। गाना के भाव बा कि सबका से पहले राहुल हो खेला जनवा, सब देवी देवता लोग आवेला भावना, विघ्न हरिला सब जानेला जहनवा, विघ्न हरिला सब जानेला जहनवा, कि ऐसे ना चली चल बारी बाऊ मिरिया। देखो तो ये पलई का बुझा तक कि बोलिया स्टेशन के गरम गरम चाय मिल गई लोग के। मतलब भक्ति भजन में तनियो मनी रुआ लोग को मन ना लगे। अच्छा ना ठीक बा तनी मनी कि अरे विघ्न हरिला सब जानेला जहाना, विघ्न हरिला सब जानेला जहाना, महान बनी रहुआ, महान बनी रहुआ, हे गौरी के लाला बाबा की